दिलबर जे दीदार जा दिलबर जे दीदार जा के बरजी उठ अचन एॾा उठ भरजी सौदे जा अचन हुनजी अदायगी कहिड़ी है जे तो सिर ॾेई सौदो वठणो आहे दिलबर जे दिलबर जे दीदार दिलबर जे दीदार जाके भरजी उठ अचन आशिक विरे वारा वठण मान विरचन सिरे नई सौदे में गोरी दाप घुमन उचे घाट जल ते पतंग जीअं पचन जेके सांगो रखन साह में से दावा दोस्तीअ में न कन जेके मथो न मांगो कन से भली दावा रखन दोस्ती जी मके शहर जो रहाकू हिकिड़ो नाले कैस ॾाढो इल्मदार आकिल वॾो दाना हो हू नौजवान हो हिकु राति निंड में सुतो पियो ख्वाब में हिकिड़ी शहज़ादी नज़र आयसि पर बेश्त जी हूर नज़र आयसि पुछण लॻो मुंहिंजा महबूबा छा अव्हां जो नाम कहिड़ो अव्हां जो गाम महबूबनि जे पारां जवाबु आयो त मिस्र मुंहिंजो गाम लैला मुंहिंजो नाम अख खुली आशिक जी भाइयूं बरियूं इश्क जूं ॿियूं वाहूं वेसि लैला जो नालो ज़बान ते रहिजी वियुसि पुकार लॻो लैला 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 सुबुह थियो मके शहर जा माण्हू पुछण लॻा था तूं छा चई रहियो हुई लैल त अरबी में राति खे चइबो आहे तूं रुॻो राति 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 हिन जो मक़सदु ॿुधाए असांखे लैला जो ज़बान ते नालो मोहर हणी वियो ॿी वाई न वरी कैस खां आख़िर मके जे माण्हुनि चरियो करार ॾिनो चवण लॻा हाज़ा मजनून हाज़ा बत्ताल माना चरियो थी वियो आहे जॾहिं चरियो चरियो करे तरियोसि तॾहिं वरितई मिस्र जी राह हलंदे हलंदे आशिक जी एतिरी स्पीड कई वैटनि वारा छॾईं उठनि वारा छॾईं जॾहिं न मिस्र आयो दिलि में ख़्यालु कई त सुम्हां पर किथे आयो मस्जिद में सुम्हण जे ख़्याल सां पेर डिगारण लॻो दिलि में दलील आहे त केॾां पेर थो करियां मथां हिन ॾिस लैला जा घर हुजनि वरी बि ॾिसंदा टी चारि ई ॾिसूं घुमी आयो दिलि यकीन न खाधसि त कहिड़े तरफ़ लैला जा घर आहिनि आख़िर पंहिंजो पटको पेरनि में विझी मस्जिद जी काठी में पाण खे उबतो लटकायो अथसि त मुंहिंजा पेर मथे हुजनि लैला जे घर ॾांहुं न हुजनि सुबुह थियो उन कफ़्स मां आज़ादु करे पाण खे शहर में आयो लैला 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 ओ लैला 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 हा माण्हुनि चयो कंहिंजी पुछा करे रहियो हुई चयो लैला लैला त काज़ी कमर जी न्याणी मक्तब में पढ़ंदी आहे आयो पाण मक्तब में तालिब इल्म थी नालो दर्ज कराई मजनू हिन खे पटी मिली पटी हथ में करे नज़र घुमाई जॾहिं न लैला ते नज़रूं पियसि लैला पंहिंजो आशिक ॾिठो अखियूं लॻियूं होश वियो मक्तब जो रंग बदिलियो काज़ी हुकम कयो ॿारो लिखो सबक सभु को ॿार पंहिंजा पंहिंजा सबक लिखण लॻी वियो लैला फरी ते लिखियो मजनू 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 रुगो नालो मजने जो
मजने लिखियो लैला लैला ओ लैला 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 लैला। काज़ी जे अॻियां फरियूं आयूं, फरी ॾिसी काज़ी ॾाढो गरम थियो। ही कहिड़ी बेअदबी, ही बेहुदाई, हिन इल्म जे समुंड में अहिड़ी बेहुदाई कॾहिं बि सठी न वेंदी। हिकदमि मजने ते सिराऊं चालू कई। जीअं पे सिराऊं ॾिनसि तीअं पे मजने जी मस्ती वधी। आख़िर मजने जी मस्ती खां तंग अची काज़ी मिसर छॾण लॻो। काज़ी जो मिसर मां लॾण मजने जो पोयां लॻण अदा ऐं परे खां आयल आहियां अखियुनि ॾिठे कॾहिं बि तोखे नथो छॾे सघां। हलंदे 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 उन पर बैबान में विया हिकिड़े ऋण सारा में जित कंहिं वण जो नालो न का अहिड़ी मददगार शइ मिले। काज़ी ॾिठो त इशारो लैला ॾींदी त बीहंदो न त ही हलियो ईंदो। लैला खे हुकुम कयां मां हिन खे हथ जो इशारो ॾे त मस्त बीह रहे, न त हिन मां जिंद न छुटंदी। लैला हथ जो इशारो ॾिनसि, मजना बीह रहियो। लैला जो साथ मटे वियो। के महीना के साल गुज़रिया। हिकिड़ो ओठी अची मटियो, हुन खे अर्ज़ कई ओठीड़ा ओठीड़ा ते खुदा रा का खुदा करणी कंदे अदा हुकुम गली मुंहिंजे महबूब खे अर्ज़ कजी लैला खे त बि अचो न अचो पर आऊं अव्हां जे आसरे में हूंदसि। बाक़ी जे दर्द जी दवा मोकिलियो त वॾी महिरबानी। छा हुनखे पैगाम ॾेई रहियो आहे? तो आसरे में आया ईद न ईद चओ खणी। आसरे में आया ईद न ईद चओ खणी। दर्द दूरी जीदा दर्द दूरी जीदा ईद न ईद चओ खणी। दर्द दूरी ईद न ईद चओ खणी। आसरे में आया ईद न ईद चओ खणी। आसरे में आजा ईद न ईद चओ खणी। दर्द वो ओठी पुछण लॻो अदा ॾाढो बेहाल थी चुको हुई। जेतो ॾिठे ॾींहं थिया ॾिठे ॾिठे ॾींहं थिया मको ॼाणा कहिड़ा पिरी वलण जे बराब गुज़र गम पिराण जा। हा भला तुंहिंजी फ़ाइदेमंद का शइ हुजे उहो ओठी चवणु लॻो दादा आऊं खणी अचां वापसी में तुंहिंजे लाइ कहिड़ी ख़िदमत मुंहिंजी पेश थिए। चए थो सिर्फ़ु मुंहिंजे दिलि भर जे दर जी ख़ाक चुपटी। चए थो दर्द दूरी जीदा दर दोस्त जदी खाक पाक। दर्द दूरी दर दोस्त जदी खाक पाक। दर्द दूरी जीदा दर दोस्त जदी खाक पाक। खाक बा खाके शबाकी जन खिद चओ खणी। खाक बा खाके शबाकी जन खिद चओ खणी। खाक बा खाके शबाकी जन खिद चओ खणी। आसरे में आजा ईद न ईद चओ खणी। आसरे में आजा ईद न ईद चओ खणी।
पेरे पाए पांदी पांदे पांदे मेरे माँ पेरे पवे पांदी बधे बाऊं बेई सगे न चई सुनकन विचा सनियारो दिल में ख्याल कई तो सिज के अर्ज करिया छो जो सिज सुबह जा सलाम करे तो सजन जा ए शाम जो छो न सिज के अर्ज करिया सिज के अर्ज पियो करे सिज सजन जा तू करी तो सुबह जा जी सलाम सिज सजन जा सुबह जा जी सलाम सिज सजन जा तू करी तो सुबह जा जी सलाम परमिया पानी जानी देननी दी चौखणी परमिया पानी जानी देननी दी चौखणी परमिया पानी जानी देननी दी चौखणी आसरे में आजा ईदन ईदी चौखणी आसरे में आजा ईदन ईदी चौखणी दर्द खबर मुखे तोखा सवा बियो केर पण रींदो हाणे वाह सवा है हिकड़ो हिन वाह खां सवा बियो वाह सवा ख़बरचार खे बि चइबो आहे तो वाह सवा वठी अच न ॻाल्हि जो जेतो वाह तोखा सवा इहा ख़बर मूंखे केर न ॾींदो अर्ज़ कई वाह सवा सघंदो वठी ॿियो केर विझजो वाह सवा सघंदो वठी ॿियो केर विझजो वाह सवा सघंदो जो केर विझजो वाह सवा वाह ख़ुदा जे वास्ते बि दिन बि ॾिजो वाह ख़ुदा जे वास्ते बि दिन बि ॾिजो वाह ख़ुदा जे वास्ते बि दिन बि ॾिजो खणी आसरे में आजा ईदन ईद चौखणी आसरे में आजा ईदन ईद चौखणी आशिक ज़ार पियाक आशिक ज़ार आशिक ज़ार पियाक वे ॾिसो वसन घणो करे ऐं कातिल जा हमेशा हैराक लगन लऊं लतीफ चवे फना क्या फिराक तोड़े चिकन चाक तप आन सलन आम के काज़ी के मिस्र दारा न सरियो काज़ी मिस्र में दाखिल थियो मजने के मिस्र पंध ही न हो अची निकतो आशिक जी वो हलाऊं वो ही हमला वो ही मस्तियों पाण वध घट न काज़ी दिल में ख्याल कयो दाणन के अहिड़ी शइ खाराइजे जो ही गुज़ारे वञे हुजे ई न वञी बाज़ार मां 9 सेर ज़ार जा ख़रीद कया अथसि उहो कातल वे वरितई जंहिंजी रतीअ सां माण्हू मरे उन जा 9 सेर वठी लैला खे हथ में ॾिनई ए मां लैला हिन मां अहिड़ो हिकिड़ो हलवो तयारु कर जो रंगीन हुजे
खुशबू वारो वधीक मिठो बि हुजे छो त मस्त खाईंदो मरी वेंदो उहो खाधो त मजने पर इंसाफ़ रधण वारी जो बि न वञाइबो उन नवनि सरनि खे भुॻे लाथो अथसि खे विझी ताम तयारु थियो लैला जा आशिक घणा हुआ पर इन शर्त सां सॾियो वियो त जेको ही ताम खाईंदो लैला जो उन खे संग निभो सॾु थियो आशिकनि खे आए अहमद इश्क में अज आशिकन जो इम्तिहान आए अहमद इश्क में अज आशिकन जो इम्तिहान आए अहमद पुछण लॻा था छा जो इम्तिहान है इल्म जो है या हुनर जो या के बहादुरी जो चए थो न को इल्म न को हुनर न को बहादुरी ही का शइ खाइण जी असां खाए पी मानी जी दावत मिली है ख़ुशि थिया यार सभई खाईंदासूं भला ताम कहिड़ो अचे थो ताम कुझु मसलो पेचीदा आहे कहिड़ो आए अहमद इश्क में अॼु आशिकन जो इम्तिहान खीर बदिरां वेख लिखी देन खीदी चओ खणी खीर बदिरां वेख लिखी देन खीदी चओ खणी खीर बदिरां वेख लिखी देन खीदी चओ खणी खीर खीदी चओ खणी आसरे में आजा